संगवारी, अभी घर से निकल चुके हैं। संगवारी हो, पेट्रोल टंकी पहुंच चुके हैं। तो संगवारी हो, जहाँ पर काम करना रहिस, वहाँ पहुंच चुके हैं। ये देख, और फाइनली जोरदार ट्रैक्टर में बालू, लेकिन ट्रैक्टर निकला तो नहीं। इतना पोंछ पोंछ के परेशान। बहुत मेहनत है संगवारी हो। ये मुड़ में बोह बोह के आठ ठा छः ठा ईटा ले मुड़ में बोहे लागत हे। संगवारी हो, फाइनली काम खतम हो गए, अब छुट्टी करबो। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। अब सुबह का टाइम है और नहा धो के मैं रेडी हो चुके हूँ, खाना भी खा डारे हूँ। तो आज मैं जात हूँ, एक ठो मोला काम मिलिस हे लेबर बूता के, दिहाड़ी वाला, तो सरायपाली जात हूँ मैं। और मोर तो खाना पीना हो गए, टिफिन भी रेडी हो गए, देख सकत हो, ये देख सकत हो टिफिन। और रोशनी भी ये अपन ये खात हे, ये दे, ये भी खा डारिस, ये भी खा डारिस, एकर हजम हो गए पेट के चारा। ठीक है ना, बाय बाय, मैं जात हूँ, बने रहबे ना? अच्छा से रहबे ना, सुरता आही ना, त याद कर लेबे, ठीक है? ठीक है संगवारी हो, चलो चलथों, फटाक से गाड़ी बाहर निकाल डारे हूँ, चालू करथों और चलथों। हर बात करके चूड़ी गोलू कहाँ। तो संगवारी, अभी घर से निकल चुके होंगे, हम खेलूड़ा पहुंच चुके हैं। हमर सब भाई भी एक ही दूर यहू आथे, मिस्त्री, हमर लेबर हन। अभी खेलूड़ा पहुंच चुके हैं, तो चलो पेट्रोल डलाबो आगे, ओकर बाद चलबो। संगवारी हो, पेट्रोल टंकी पहुंच चुके हैं बघाईजोर के, ये देख सकत हे। तो चलो पेट्रोल डलाता हूँ फटाक से। संगवारी हो, जैसे मैं पेट्रोल डलाया, ओकर बाद तुरंत हमन पहुंच चुके हैं सरायपाली। ये का कहते हैं, भावनपुर जाए के रास्ता, 100 मीटर वाला रास्ता है, ठीक है, बढ़िया वाला रास्ता बाजार। तो संगवारी हो, जहाँ पर काम करना रहिस, वहाँ पहुँच चुके हैं। ये देख सकते हैं यहाँ पर, जस्ट ऊपर में अभी तो फोर लेन है, यहाँ गाड़ी घोड़ा चलत हे, ठीक है। तो यहीं पर काम करना है, पहुँच गए हैं। दो झन भाई मन आथे, तो हम काम स्टार्ट करबो। त संगवारी हो, अब काम करे के स्टार्ट कर दे हन, काम चालू है। जो ट्रैक्टर है, थोड़ा बालू है, त बालू लो जगह में लेगबो का, बालू नहीं है, बालू की कमी है। तो चलो, एला जोड़ के सकथन, वहाँ लेगथन, फिर मिलथन आप मन। संगवारी हो, आधा एक घंटा हो गया, आधा ट्रैक्टर हो गया। अब पसीना, फुल पसीना छूटत है। संगवारी हो, अभी 10:30 हो गया अभी समय, और फाइनली जोरदार ट्रैक्टर में बालू, लेकिन ट्रैक्टर निकला तो नहीं, तनियात हे, पादात हे भाई। ये देखा कैसे ठाड़े हे ऊपर में, तभो ललगा के ले जात हे ऊपर में। तो देखथा निकलथे कि नहीं निकले। तो संगवारी, फाइनली ट्रैक्टर निकल चुके हे, ये दे। अरे बालू ले जगह उला दी, तहन हमर बूता काम फिर से चालू होही। ये मोर गाड़ी छाम करथों। संगवारी, अभी अराउंड 12 बज चुके हे, अतका चम जैसे ट्रैक्टर में बालू उलदिस, वो जगह उलदा गे हे। और कम से कम अभी अतका टाइम 1.5-2 घंटा, 1.5 घंटा ऐसे मिनिमम अभी काम कर डारे हन। और यहाँ पर जो ये देख सकत हे ईटा हे, एला वो छत के ऊपर चढ़ा दन, ये चार झी भाई मन हे, ये दे बैठे हे, ठीक है। तो अभी सुरतात हन, तब फिर से काम चालू करबो। फिर से काम में लग गए संगवारी, बहुत ज़्यादा गर्मी संगवारी। पहली बार कड़ा बूता करत हन, काफ़ी दिन से बंद कर दे रहे, का बताऊँ, इतना पोंछ पोंछ के परेशान। तो संगवारी हो, अभी अराउंड 1 बज चुके हैं। अब मैं खाना खाए में बैठा हूँ, भाई मन भी बैठ गए अपन खात हे। फिलहाल मैं नहीं बताऊँ, मोरेच ला देखो आप मन का का सब्जी लान हो, कैसे करे, चलो आप मन देखो। तो संगवारी हो, देख सकत है यहाँ पर भात, यहाँ पर आलू की सब्जी। तो चलो खाथन। तो संगवारी हो, फाइनली खाना खा डारे मैं, पेट भर के तन तन ले। हाय जी लागी जी, बहुत मेहनत करना पड़िस आज, करत हूँ भैया। काबर घाम बहुत ज़्यादा करत हे, धूप बहुत ज़्यादा खिले हे, 2 दिन हो गए बहुत ज़्यादा धूप खिले। तो अब आराम करथन, ओकर बाद 2 बजे फिर से लगबो। संगवारी हो, अभी अराउंड 2:30 बज चुके हैं, जस्ट अभी सो के उठे हुए हैं, आराम करत हैं। भाई मन भी अभी तक आराम करत हे, जैसे मन उठी मिस्त्री में तहन फिर लगबो संग में। त संगवारी, फाइनली 3 बज चुके हैं, अब काम में लग चुके हैं। भाई मन भी एदे लग चुके हैं, जस्ट सो के उठे सब। आ देख सकत हे, मन ईटा ढोत हे एदे नीचे। अभी ना मन के नीचे के काम लगे हे, नीचे के काम हमन के लगे हे, टाइम अब ऊपर के लग गे, आ ये मन के नीचे के लग गे। देखो ये, ठीक है। तो चलो काम में लगथन कंटिन्यू, तहन फिर मिलथन। अब काम करत करत वीडियो बनात तो बने नहीं, या कहाँ ले बूता होही। बहुत मेहनत हे संगवारी हो, ये अभी ना ईटा ला अंदर अंदर के सके में देख सकत हे घर हे, बहुत मेहनत हे। ज्यादा मेहनत संगवारी हो, हालत बेंड हो जात हे। मुड़ में बोह बोह के आठ ठा छे ठा ईटा ले मुड़ में बोहे लागत रहिसे। का बताऊं संगवारी हो, थक के बैठ गया हूँ अभी। संगवारी, अभी अपन 5 बज के काफ़ी समय हो गए। अब बूता करत करत 5 बज के 3-4 घंटा बूता करे। ये दे भैया आगे फिर से ईटा खाली हो गए जगह के। ये दे भाई है, देख सकत ईटा फेंकत है। हमर सेठ बैठे थे। हमर सेठ भी बैठे हैं, देख सकत। संगवारी हो, ऊपर के ईटा खतम हो गए, तभी थोड़ा से सुताथन, बैठे हैं, तहन फिर चालू करबो। संगवारी हो, फाइनली काम खतम हो गए, अब छुट्टी करबो। और थोड़ा से ये पाइप झिकाथन, ये दीवार में थोड़ा पानी मारबो कहत हन। तो संगवारी हो, अब चलथन, यहाँ के काम हो गए, भाई मन भी उधर उतरत हे। आज तो मंगलवार है, आज तो कमैया मन के वार है। देखथन अब ओकर दुकान में बुलाए चलबो। ए मोरे में पानी छीटत हे जी। हो हो, फिंजो दिस मोला। संगवारी हो, रात्रि के बहुत समय हो गए, एक जगह लेट हो गए, 5:30 बजे छुट्टी हुई। एक जगह नाश्ता हुआ करें तो बगल में, अभी जस्ट खा के हूँ। और देख सकत हो, अंधियार अंधियार हो गए, दिखत नहीं कछु। अब धीरे धीरे चलबो घर, चलो बने रहो। संगवारी, फाइनली घर पहुँच चुके हूँ। बहुत ज़्यादा वीडियो नहीं बनाए के, रात्रि हो गई, ओकर वजह से कम से कम मोला 1-1.5 घंटा लग गई सराईपल्ली के आत तक। अब कुछ कुछ होती तेती घूमत रहे और नाश्ता भी करें, ठीक है। तो जस्ट अभी घर पहुँचे हूँ, चलो हाथ मुँह धोथा, फिर मिलता हूँ। संगवारी हो, जैसे हाथ मुँह धोए में हम थोड़ा आराम करें आधा घंटा, और रोशनी ला मोर पैर ला लगवाए हैं चिपक चिपक के लगड़ी से, त थोकन बढ़िया लागिस अच्छा से। तहन एदे सुत के उठे हूँ और खाना पीना मैं खा डारे हूँ। सुत के उठे हूँ, थोकन आराम करत रहे हूँ। डहकारी आत हूँ, हो गए मोर खाना पीना। और रोशनी देख सकत ह खात हे दे ना जी, अकेला रहिसे दिन भर आज। ठीक है संगवारी हो, बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जाओ मोर इंस्टाग्राम फॉलो कर लो। और आज के ब्लॉग कैसे लगिस, कमेंट बॉक्स में जाके कमेंट जरूर करो, इंस्टाग्राम में जरूर फॉलो कर लो, लाइक सब्सक्राइब कर लो, जैसे बनथे वैसे। आज तो मोर मुँह निकलत नहीं है हाथ पैर दर्द के मारे, मोर परेशानी तो देखे छा ब्लॉग के, आज के ब्लॉग में कतका परेशानी में बूता करे हूँ। तो ठीक है, चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।